राम राम जी थान सारा ने। थे किया हो? उम्मीद करूँ ठीक हो, स्वस्थ और तंदुरुस्त हो। तो भाई मेरी सारी बहना इंतजार करे चांद उगण को, तो भाई चांद उग गयो और मैं भी इतनी देर इंतजार करी भी चांद उग जाए, पर अभी जकी आ चौथ आवे इंग मा आपां ज्यादा इंतजार कोन करनो पड़े नी। आवे काती वाली चौथ है, तो इंग मा जल्दी उग जावे, घर को काम कुम करा, तो इतना में चांद उग जाए। तो भाई मेरे तो चांद उग गयो और घरू बारे दिखण लाग रियो है, थोड़ो सो को ऊपर आयो कोनी, आसी तो मैं थाने दिखाऊंगी। तो मां वाली चौथ होवे बिंग मा ज्यादा टेम लागे भी, आपां ने सर्दी भी लागती होवे और चांद भी बहुत ही मोड़े उगे। तो भाई मैं देखो रेडी हूँ, व्रत खोलसूं, चांद मामे दर्शन करके और फिर बाद में आपां व्रत खोलांगा। आज तो सारी जिकी मेरी बहना है बे देखा भी कद चांद उगे और कद मैं व्रत खोलां। तो भाई मन्ने भी बहुत ही इंतजार हो और चांद आपणो उग गयो, कोई ज्यादा टाइम लियो कोनी। तो मेरे साथ वीडियो में बण्या रहियो, दिखाऊं थाने चांद। तो ठीक है, अब चालां आपां बारे। तो अब बारे तो देखो भाई अंधेरो तो हो रियो है, मेरे बहन भाइयां ने सारा ने ध्यान है भाई रात का टाइम में तो अंधेरी रात होवे तो अंधेरो भी होवे। तो देखो भाई अंधेरो तो हो रियो है, पर मैं बल्ब तो जगा राख्यो, लेकिन वो इतो ज्यादा चानणो आपणो होयो कोनी जको होणो चाहिए हो। तो चांद थाने दिखण लाग रियो है। आ गया चांद मामा। ज आपां सारी सुहागिना इंतजार करे वे कद चांद निकले और कद मैं खाणो खावां, भोजन करां, व्रत खोलां। तो भाई मैं तो गाँव में रेवां, सीधी सादी रिवाज गा हाँ। तो हमेशा हर साल जियां मैं रिवाज करां बी रिवाज ही मैं आज करी है। कोई नई चीज मैं ऐड कोन करी भाई। तो आ देखो भाई चांद मामे ने धूक दे लियो। तो भाई देखो आपां भोजन भाजन तो पहला ही बना के रख लियो, लगभग सारा खा लियो। और अब मैं तो लास्ट में ही खा लेस्यूं और गरम गरम देखो मैं करूँ कोनी मेरे खातर। तो ए मैं थाने बतायो। तो ए देखो, ए करुआ है, थाली है, इंग मा पूजा आलो बहुत सारो सामान रखेड़ो है। ए चौथ माता है और मोली और गुड़ चावल और ए दाना है कणक का और गुड़ है। तो आ मैं की तो जियां लोटो ढाल्यो जद मैं रख लियो और की तो रख लियो और की जद मैं तुलसी मा जल अर्पित कर्यो तो वे दाना भी डाल दिया। और सुबह तो सूरज देवता ने नमस्कार कर्यो और शाम ने अब आपां चांद की पूजा करके और कोई मेरी बहना तो जियां चालनी मुंह देखे व्रत खोले, मैं तो सुबह बांगो आशीर्वाद ले लियो और अब शाम ने भी बांगो पैर छू के आशीर्वाद ले लियो। मैं तो इतो ही करूँ भाई मेरी बहनों, ज्यादा भी यहाँ चालनी मुंह देखण वालो वो सिस्टम मैं शुरू में ही कोन कर्यो। तो जियां मेरी चालण लाग रही है मैं बियां ही चलाऊंगी। तो अब बच्चा भी काफ़ी बड़ा बड़ा हो गया। तो देखो भाई चांद तो आपणो निकल गयो, ऊपर आ गयो। और अब आपां करांगा पूजा। आ देखो भाई थाली बारे ल्याई पड़ी है और इंग मा ओ सारो रख लियो और मैं चौथ माता के लगा देस्यूं भोग। और सारी मेरी पूजा इयां ही होवे। और ओ देखो भाई धोक खातर मैं पहला काढ़ के राख दियो न्यारो सीरो है और खीर है, ओ प्रसाद है, ओ बनाऊँ मैं हमेशा ही चौथ ने। तो बस वो इतो बनाऊँ और यूं मैं जियां मेरो व्रत खोल ल्यूँ और पहला चांद के और चौथ माता के धोक लगा ल्यूँ और फिर मेरो अंधेरो है भाई। अब आज तो थाने अंधेरो देखनो पड़ेगो क्योंकि इतनी ज़्यादा लाइट भी तेज कोनी। तो आ देखो चौथ माता ने मैं भोग लगास्यूं और चांद मामा ने करूँ नमस्कार और चौथ माता के लगास्यां आपां भोग। तो फोन मेरो भाई हिलण लाग रियो है क्योंकि मैं खुद ही बनाण लाग रही हूँ वीडियो। तो भाई थोड़ी सी की है भाई एक सामने जियां बनावे नी भी ज़्यादा बढ़िया बन जावे, हाथ में लेके बनावा नी तो थोड़ो हिल डुल बोक रहे। तो आज तो भाई थे एडजस्ट कर लियो मेरे भाई बहनों। तो भाई देखो मैं अब चांद मामे के पहला चौथ माता के भोग लगास्यूं और फिर चांद मामे के भोग लगा के और फिर आपां आपणो लोटो ढाल देस्यां। और सरल विधि है बिल्कुल ही, तो मैं सोच्यो भाई मैं मेरे अंदर कोई बनावटीपण नयो ल्यागे क्या मैं मेरे भाई बहना दिखाऊं, मैं वो ही दिखाऊं जको हर साल मैं करती आई हूँ। तो वो ही मैं थाने दिखाण लाग रही हूँ। इसी बिल्कुल सरल सी पूजा मैं जकी है करूँ चौथ की, और कर दियो आपां। तो अब फेर मैं जियां थाने दिखाण लाग रही हूँ। और अब आपां दोबारा फिर मैं मको भाई एकर और थोड़ा सा चांद मामा ने जल अर्पित कर दूँ और जल अर्पित करके और फिर बाद में आपां दोबारा लेगे आऊँ अंदर जल। और वो तो मैं करुआ गो कर्यो, अब ओ लोटा आलो है जको करूँगी जल अर्पण चांद मामा के। तो एक बांगी तरफ हूँ और एक मेरी तरफ हूँ, दो बारी में करूँ मैं। तो भाई बहुत सरल विधि है, मने ध्यान है भी आजकल के हिसाब हूँ थाने के ठा भाई पसंद आसी कोनी, पर आपां जिस्यां हां नी भाई थाने चीज दिखाऊंगी। तो देखो भाई अब मैं दूसरो जको है, जल है वो अर्पण करूँ बांगो आपकी तरफ हूँ। तो भाई कई तो जियां लगभग खुद बरतिया आजकल रेवे, अब नई युवा पीढ़ी है बा तो, पर पहला आला है नी बे बेचारा भाई जी हिसाब हूँ रेवे भी यही ठीक है। तो मैं बाने पहला भोजन करा दियो थोड़ो सो, तो बांगी मर्जी कोनी तो मैं बाने ऐड कोनी करिया नी। बे एक बारी कोनी होनो चाह, लेकिन बाद में ये धीरे धीरे आ जावेगा। तो ए देखो भाई, आपणे लगभग हो गयो पूजा आलो सारो काम। तो अब आपां भोजन करांगा और व्रत खोलांगा। तो चांद मामो मेरे पीछे थाने दिखण लाग रियो है। तो अब तो इयां लागे जाण कोई मांई आसी है, इयां हो रियो है। तो भाई अब देखो थे, मैं बिछा राख्या भाई मेट, जकी की मैं मेला मूं ले गई आई। मैं करियो नोई पर ही बैठ जाऊं आज, ला पुराणती के ल्याऊं बारे। तो आ देखो भाई, अब मैं भोजन करन की लगभग तैयारी करन लाग रही हूँ। तो अब करस्यां आपां भोजन। और देखो भाई, और थे भी आ जाओ, थे भी व्रत खोल लियो। मैं तो बैठी हूँ लेगे थाली मां मेरो भोजन। तो मेरे बहनों थे भी मने कमेंट करके बताइयो। ठीक है जी, तो धन्यवाद है।